समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। अभूतवादि निरयं उपेति यो चापि कत्वा न करोति चाह। अभोऽपि ते पेच्च समा भवन्ति निहीनकम्मा मनुजापरत्थातीति। दशैं मध्ये न्हापालाक अनन्त गुणयुक्त जुयाबिज्याःम्ह भगवान बुद्धयात सादर वन्दना। नगर मण्डप श्रीकीर्ति विहारय् च्वनाबिज्याइम्ह सहोदर तिस्स भन्तेयात सादर वन्दना। व नापनापं थन विहारय् च्वनाबिज्याइपिं गुरुमांपिं व नापनापं थुगु धम्म हलय् छधी छपाँय् जुयाः मुनाच्वंपिं झी सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थुगुइ भगवान बुद्धं कनाबिज्याःगु उपदेशयात न्यनाः थ्व लोक परलोक सुगतिगामी यायेगु लागि थुगुइ झी समय अनुसार नं छत्वाःचा धर्म उपदेश न्यनेगु लागि थन मुनाच्वंपिं झी सकल उपासक उपासिकापिं, खःला न्हाचः नं तिस्स भन्तें नं लुमंका बिज्याः थें तुं हे थौं न्यान्हुगु दिं धायेबलय् थीथी भन्ते गुरुमांपिन्सं न्यागू धर्मोपदेश झीसं न्यने धुन का। व न्यागू धर्मोपदेश न्यनेगु झ्वलय् थःत ग्वःगु उपदेश लुमं व नापनापं लुमं उपदेश थःयु व्यावहारिक जीवनय् यात थःयु व्यवहारय् झीसं छ्यला यंका धइगु बारे थःथःपिन्सं वाःचाय्‌के माल का। अय्‌जूजुयाः न्ह्यागु हे उपदेश न्यंसां नं जुइगु पति मखु। न्यंगु उपदेश थःयु जीवनय् झीसं छ्यला यंके फत धाःसा, थःयु व्यवहारय् झीसं छ्यला यंके फत धाःसा तिनि झीसं न्यंगु उपदेशयु फल झीत दइगु जुयाच्वन का। अय्‌जूजुयाः गुलिगुलिस्यां धाइ, जि भन्ते उमेर वने धुंकल, लुमंका हे च्वने मफु धयाः धाइ, लुमंके माःगु पति मखु। तर झीसं न्यंगु गुलि नं उपदेश खः। न्हाचः झीसं शील प्रार्थना यायेबलय् जि प्राणहिंसा याये मखु, व लुमंका तये माःगु खः ला? मखु थें च्वं। जि मखु खँ ल्हाये मखु हिं धायेगु व नं लुमंका तये माःगु पति खः ला? मखु नि सा। अय्‌जूजुयाः जि लुमंका तये मफु, जि ल्वःमना वने यः धयाः धाल धायेवं बचय् जुइगु थाय् मरु का। अय्‌जूजुयाः न्हाचः नं झीसं धाःथें तुं हे थःम्हेस्यां न्यंगु उपदेश थःम्हेस्यां छ्यले फत धाःसा तिनि थ्व सांसारिक दुःखं मुक्त जुइत झीत ग्वाहालि जुइगु जुयाच्वन का। अय्‌जूजुयाः झी थ्व आः वैशाख 6 गते निसें मला, श्रावणया 6 गते नं निसें, गुरुपुन्हि नं निसें वर्षावास सुरु जुल। अनं लिपा व हे वर्षावासय् दुने लाःगुपति गुँला पर्वयात गुँला महिनाय् थीथी विहारय् थीथी भन्ते गुरुमांपिन्सं धर्मोपदेश याना वयाच्वंगु जुयाच्वन का। अय्‌जूजुयाः छाय् व यानाच्वंगु ले? थःके दुगु मभिंगुयात झीसं वाःचाय्‌काः व मभिंगु चिजयात झीसं वांछ्वयाः भिंगु धर्मयात, भिंगु गुणधर्मयात झीसं छ्यला वनेगु लागि हे झीसं धर्म कर्म, धर्मोपदेश झीसं न्यनाच्वनागु जुयाच्वन का। अय्‌जूगुलिं झीसं धर्म न्यन धाःसा गुकथंयागु पति आनिशंस दइ, व नाप नाप आनिशंस दयेत ला बांलाक न्यनेमाल नि सा। न्यंसा पो आनिशंस दइ, नंसा पो प्वाः जाइ नि सा। अय्‌जूगुलिं झी भगवान बुद्धं नं गुकथं झीसं उपदेश न्यनेमाः धइगु विषयलय् कना बिज्यानातःगु दु का। न्ह्यागु हे न्ह्याम्हेस्यां हे उपदेश छाय् मजुइमा, उपदेश न्यनेबलय् दकलय् सकलय् माःगु धइगु छु खः ले? श्रद्धा का। अय्‌जूगुलिं झीसं धर्म उपदेश न्यनेगु अवस्थाय् नं न्हाचः नं झीसं धाःथें तुं हे मनय् श्रद्धाया स्वां ह्वय्‌काः थन बिज्यानाच्वंगु धयाः धाल नि सा। अय्‌जूगुलिं उपदेश न्यनेबलय् दकलय् न्हापांक माःगु धइगु छु? श्रद्धा का। श्रद्धायुक्त व धर्मोपदेश न्यनेमाः का। अनं लिपा धर्मोपदेश न्यनेगु झ्वलय् थःगु चित्तयात पिने छ्वयेगु पति मखु का। थ्व आधा घण्टा हे छाय् मजुइमा, 40 मिनेटलय् छाय् मजुइमा, 1 घण्टा हे छाय् मजुइमा, जि उपदेश न्यंगु खःसा, श्रद्धापूर्वक जिं उपदेश न्यनेगु खःसा, न्यनाच्वंगु व चित्तयात पिने छ्वयेगु पति मखु का। ला व दोस्रोयागु छु जुल? न्यनेबलय् थःगु चित्त, थःगु मन पिने छ्वयेगु पति मखु का। थ्व हलं पिने छ्वये मखु धयाः धाःगु का। अन तेस्रोयागु रूप, झी उपदेश न्यना धयाः छु तसकं हे मनय् उत्साह दयेमाःगु जुयाच्वन का। दृढता, जिं न्ह्याथाय्‌सां यानाः न्यने। लुमं ला झी अनाथपिण्डिकया काय् मला, छाय् थः बौ चाहिँ तसकं हे धर्मात्मा, तर काय् धाःसा भगवान बुद्धया ख्वाः तक नं स्वये म्वः मरुम्ह, धर्मोपदेश छखे तया बिज्याहुँ। अले धाल नि सा का, छं भगवान बुद्धया उपदेश छगू न्यनावल धाःसा 1000 रुपियाँ बी। लुमं ला। अय् धाःथें तुं हे झीके नं तसकं हे दृढता दयेमाः का, अधिष्ठान दयेमाः। जिं थ्व उपदेश न्ह्याथाय्‌सां यानाः बांलाक न्यने व नाप नाप न्यंगु अनुसार नं छ्यले। मला, व नाप नापं झीसं न्यंगु, कंगु गुलि नं उपदेश तक उकिया अर्थ झीसं थुइका कायेगु, बांलाक थुइका कायेगु का। अले अनं लिपा हानं छगू धयातःगु दु, छु धाःले झीसं धर्म उपदेश न्यनेगु अवस्थाय् थन च्वनाः उपदेश न्यनाच्वंगु दु, तर न्यनेगु अवस्थाय् म्वाःमरु म्वाःमरु खँ लुमंकेगु पति मखु का। छेँय् छु यानाच्वन जुया, तालं ग्वया वइगु बांलाक ताःचा दु ला मरु ला, ताःचा बिया वये माउ धयाः उकथं लुमंकेगु पति मखु का। उपदेश न्यनेबलय् बांलाक ध्यान तयाः, होश तयाः, श्रद्धा पिज्वकाः उपदेश न्यनेमाल का। यानाः उपदेश न्यन धाःसा तिनि छु जुइ ले? गुबलें नं न्यना मतःगु उपदेश न्यने दइ, न्यंगु उपदेश हानं न्यनेबलय् लुमना वइ। थःगु मनय् सुनां शंका उपशंका दःसा धर्मोपदेशया कारण यानाः व शंका उपशंका तनावनीगु जुइ, चित्त शुद्ध जुइ, थःगु दृष्टि तप्यनावनी का। उकथं बांलाक उपदेश न्यन धाःसा जुइगु आनिशंस का। ला, अय्‌जूगु जुयाः आः थुगु अवस्थाय् झीसं सायद न्हाचः नं झीसं धाःथें तुं हे थौं नं न्ह्यः झी प्यकः धर्मोपदेश न्यना, छु विषयलय् कयाः उपदेश जुयाच्वंगु धइगु बारे झी सकल उपासक उपासिकापिन्सं स्यूगु हे खँ खः। धम्मपद नं उपदेश कनेगु का। धम्मपद तसकं चीपु किताब का, तर जीवन सुथं लाकेत मदय्‌क मगाःगु पति नीति नियमत उके दुथ्यानातःगु दु का। अय्‌जूगु जुयाः बकलि तःसां ज्यू, बकलि नं न्ह्यः का। ला, अय्‌जूगुलिं थ्व हे धम्मपदय् उल्लेख जुयाच्वंगु गाथाया लिधंसा कयाः थौं छलपोल छिकपिन्त धर्मोपदेश कनेत थन वयाच्वनागु का। जिं नकतिनि मातृका छगू तयागु गाथा, आः धम्मपदय् ला 26 वटा वर्ग दु मला। 26 वटा वर्गय् मध्ये 22 वर्गय् दुथ्यानातःगु निरय वर्ग धाःगु पति वर्ग नं छगू गाथायात कयाः उपदेश कनेत्यनागु का। निरय धाःगु नर्क लोक धाःगु का। नर्क, दुर्गति, अपाय धयाः धाःगु का। आः गुकथंयागु ज्या यात धाःसा नर्कय् वनी, गुकथंयागु पति ज्या यात धाःसा दुर्गति वनी, गुकथंयागु पति बानी बेहोरा दत धाःसा अपायगामी जुइ धइगु बारे थुके दुथ्यानातःगु दु का। थ्व निरय वर्ग धाःगुलिं जिं नकतिनि छलपोलपिन्त छगू गाथा न्यंका। अभूतवादि निरयं उपेतीह, थ्व गाथायागु झीसं सारांश अर्थ कायेगु खःसा, अभूतवादी निरयं उपेति हं, मखु खँ ल्हाइपिं हं, बांलाक स्वयाबिज्याहुँ, मखु खँ ल्हाइपिं निरयं उपेति हं, छु धाःगु ले? मखु खँ ल्हाइपिं गन वनाः जन्म काः वनी हं? नरकय् वनी हं। थ्व गाथा अनुसार सुनां कंगु ले? बुद्धं कंगु पति गाथा का। मखु खँ ल्हाइपिं नरकय् वनाः जन्म काः वनी हं। यो चापि कत्वा न करोति चाह हं। थःम्हेस्यां याःसां नं मयाना धयाः धाइपिं नं नरकय् वनी हं। स्वयाबिज्याहुँ, मखु खँ ल्हाइपिं नं नरकय् वनी हं। थःम्हेस्यां याःसां नं का, मभिंगु ज्या याःसां नं मखु, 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 जिं यानागु मखु धयाः धाइ, मयाःगु पति खः खः जिं यानागु धयाः धाइपिं नं दु नि ला। इपिं नं गन वनी हं? नरकय् वनी हं। अले छु धाल ले? उभोऽपि ते पेच्च समा भवन्ति निहीनकम्मा मनुजा परत्थाति हं। थ्व निगू खँ का, छु खँ ले? मखु खँ ल्हायेगु व नाप नाप याःसां नं मयाः धयाः धाइपिं निम्ह निहीनकम्मा मनुजा परत्थाति हं। व धाःगु छु ले? इपिं निम्ह हे, इपिं निगू ज्या हे छु खः ले? निहीन, तसकं हीन हं, तसकं हे ताले मलाःगु का, ज्या मगाःगु पति कर्म हं, हीन कर्म, तुच्छ कर्म हं। थ्व तुच्छ कर्म याइपिं निम्ह मनूत नरकय् वंगु समान जुइ हं। थुल धाःगु मखु खँ ल्हाइपिं नं नरकय् वनी हं, याःसां नं मयाः धयाः धाइपिं नं नरकय् वनी हं। इपिं निम्हय्सियां याःगु ज्या तसकं हीन, तुच्छ, अले व याःगु कारणं यानाः इपिं नं गन वनाः जन्म काः वनी हं? नरकय् वनीगु हं। अय्जूगुलिं न्हाचः धाःथें तुं हे मला न्यना न्यना का। आः न्यनीबलय् ब्वाः चाय्केगु का। ए, भन्तें कंगु गुलि नं उपदेश तक जिके दु ला मदु ला? मला न्हाचः नं धाःथें तुं मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि हं। मला, अले जिं मखु खँ ल्हाये मखु धं, आः नकतिनि छु धाल ले? मखु खँ ल्हाइपिं गन वनी हं? नरक। नरक ला मस्यू जिं गन दु धयाः। तर झीसं थुगु भाषां धायेगु खःसा नरक धइगु ला दुःख दुगु थाय् का। अन वन धाःसा दुःख हनेमाः। मला, अय्जूगुलिं बिस्तार बिस्तार वाः चाय्केगु। जिं मखु खँ ल्हानाच्वंगु खःसा, आः सिल, खँ ल्हाये मज्यू खनीसा, खँ ल्हात धाःसा नरकय् वनीगु खनीसा, अले छु याये माल ले? थौं सिल, थौं सीगु खःसा कन्हय्निसें हानं छु यायेगु ले? मखु खँ ल्हायेगु सट्टा छु याये माल ले? सत्यवादी जुइ माल का, खःगु खँ ल्हायेगु का। मला, याःसा यात, मयाःगु खःसा मयाःगु धयाः नं धाये सय्के माल का। अय्जूगुलिं भगवान बुद्धया उपदेश धइगु मिखा चिम्म यानाः स्वीकार यायेमाःगु उपदेश मखु का। बांलाक बिचाः यानाः बिज्याहुँ। न्हाचः नं छपिन्सं ज्ञानमाला हाला बिज्यात, तर यक्व जिं न्यने ला मखन, तर जिथाय् नं ज्ञानमाला हालीपिं दु, तर जितः यःगु ज्ञानमाला यक्व दु का। उके मध्ये छगू ज्ञानमाला आयु फुनावन, शक्ति गनावन, तंगु मखु थुगु तृष्णा, हःफुक हाया, देह सिमाया, छ्वइ छन्हु हुरुरु मसानय् हं। थु ला व? थ्व ला गुलि बांलाः स? आयु फुनावन हं, वनाच्वंगु दु, वा मचाःनि का। गुबलय् वा चाइ ले? छ्यनय् च्वंगु पति हाकुगु सँ तुयु सनावल धाःसा हत्तनपत्त वनाः छु याइ ले? व तुयु संगु सँयात छु याये माल ले? रंग तइ ला? धाये नं सः का। ला, रंग तइ का। उबलय् वा चाः का। तर वा चाः छु वा चाः ले? हाकुगु सँ तुयु धयाः जक वा चाल। तर वं वा मचाः कि जि उमेरय् वनाच्वंगु धइगु वा मचाः। अले उमेर वंनिसें छु जुया वइ ले? बल्लाना वइ ला? ल्याय्म्हपिन्सं ला छु ल्ह्वं नःसां नं चपय् याये फु धाःथें तुं, बैस वंनिसें चपय् याये फइ ला? वा हया वइ, गन चपय् याये ले? मला, धाले आयु फुना वंनिसें छु जुया ले? शक्ति गनावन हं। उमेर वंनिसें बमलाना वल हं, शारीरिक नाप नाप मानसिक रूपं। तर अय्सां नं तंगु मखु थुगु तृष्णा हं। स्वयाबिज्याहुँ, सिनावनी नं। ला, अय्सां नं थःके दुगु हाकुगु खिति झीसं छुं छगू नं चुइका छ्वये मफुनि। न्हाचः नं धाःथें तुं शील प्रार्थना यात उलिमछि झीसं उमेर स्वइबलय् उलिमछि उमेर ब्वति जुयावने धुंकल। गुलि उपदेश न्यन जुया का। गुलि पुलांगु विहार थ्व, सुदर्शन भन्तेयु पालंनिसेंयागु पति विहार धायेबलय् गुलि उपदेश न्यने धुंकल जुया का। अले व उपदेश अनुसार नं जीवन छ्यःगु खःसा ला, अय् जूगुलिं न्हाचः धाःथें तुं आयु फुनावन, शक्ति गनावन, तंगु मखुथुगु तृष्णा, हःफुक हाया देह सिमाया छ्वइ छन्हु हुरुरु मसानेह। छु धाःगु ले? जिगु थ्व शरीर सिमा खःसा, सिमा पुलांगु जुयावंनिसें सिमायागु पति कचा, सिमायागु पति हः हायावं थें तुं जिगु थ्व शरीर रूपी सिमायागु हः नं हायावन। गय् यानाः हायावन ले? न्हाचः धाःथें तुं मिखा बमलानावन, व हः हाःगु मखु ला? छ्यनय् च्वंगु पति हाकुगु सँ तुयु स्वनावल, व हः हाःगु पति मखु ला? जं घःचाः थें तुं चाःतुया वये धुंकल, व हः हाःगु पति मखु ला? अले भेबेलु दंसां आयामा, फ्यतुसां आयामा, व हः हाःगु पति मखु ला? खः। अले लास्टय् छु याये? छ्वइ छन्हु हुरुरु मसानेह। झीत नं अन हे का, छपिं ला गुलि भाग्यमानी, खुरुक्क देपय् तया वःसां गाःपिं खनीसा अथें च्याइ धयाः धाल। तर न्ह्यागु हे जूसां नं, झीसं न्हाचः नं धाःथें तुं गुलि वर्ष म्वाइगु खः, छन्हु ला सिना हे वनीगु खः। तर म्वाना च्वंतले न्हाचः नं धाःथें तुं थःम्हेस्यां भगवान बुद्धयागु उपदेशयात न्यनाः छुं भतिचा जूसां नं, यक्व यायेमाः धइ नं मरु का, छुं भतिचा जूसां नं झीसं भिंगु पुसा पी खन धाःसा उकिया फल अवश्य नं दइगु जुयाच्वन का। अय्‌जूगुलिं 1 घण्टा छेँय् च्वंसा न्ह्यागु नं टिभी स्वये दइ, छेँय् च्वंसा बुँइ न्ह्यागु नं ज्या याये दइ, थन वयाः बेकारय् उकथं मखु का। थ्व 1 घण्टा सायद थलपोलपिनिगु जीवन काःछि गुलि नं याःगु पति ज्या स्वयाः नं सायद थ्व 1 घण्टा उपदेश न्हाचः धाःथें तुं श्रद्धापूर्वक अर्थ थुइकाः थ्व उपदेश न्यंगु खःसा, मला, मेगु समय स्वयाः नं थ्व समय थलपोलपिन्त तसकं हे महत्त्वपूर्ण जुइगु जुइ का। अय्‌जूगुलिं न्हाचः धाःथें तुं न्यनाच्वंगु खःसा बांलाक न्यना बिज्याहुँ, चित्तयात पिने छ्वया बिज्याये मते। जिं नकतिनि छगू गाथा, भगवान बुद्धं बिना कारण छुं हे कनी मखु का। थुके नं त्वः दयेमाः का, कारण दयेमाः का। थ्व गाथा सुयागु कारणं कं धाःसा झी सुन्दरी परिव्राजक न्यनातःगु दये नं यः का। सुन्दरी परिव्राजक तसकं हे बांलाःम्ह ल्यासेम्ह का। उयागु कारणं यानाः भगवान बुद्धं जेतवन विहारय् कना बिज्याःगु पति का। आः थ्व कथाय् भगवान बुद्धं छु कारणं यानाः थ्व कंगु धइगु बारे झी दुने दुहां वनी का। मज्यू ला? बांलाक होश तयाः वाः चाय्‌काः न्यना बिज्याहुँ का। झी भगवान बुद्ध जीवनी स्वयावन धाःसा 29 वर्षयागु उमेरलय् अभिनिष्क्रमण याना बिज्याःगु ला, गृह त्याग याना बिज्याःगु का, छेँ त्वःता वंगु का। गृह त्याग याये धुंकाः 6 वर्षय् ध्यान च्वनाः छु जुल? 35 वर्षलय् बुद्धगया बुद्धत्व ज्ञान लाभ याना काः का, बुद्ध जुल का ला। अले उबलय् नं निसें थाय् थासय् उपदेश कना बिज्यात का। जुन व न्यंगु उपदेश नं थःगु जीवन सुखमय जीवन बिते जुल का। मनूपिनिगु व न्यंगु कारणं यानाः थःगु थ्व लोक, परलोक, नितां लोक नं भिनावन का। भिनावंगु जूगुलिं भगवान बुद्धया उपदेश नं तसकं हे बांलाःगु, धिसिलाःगु जूगु जूगुलिं गुलि गुलि उपदेश न्यन उलि उलि छु जुयावल ले? मनूपिं बढे जुयावल का। मनूपिं बढे जुयावंनिसें छु जुल ले? भगवान बुद्धत, भगवान बुद्धया श्रावकपिन्त नं छु जुयावल ले? लाभ सत्कार दयावल का। मला, दातापिन्सं नं दान ब्यू वइ नि, थुगु भाषां धायेगु खःसा, उबलय् नं भगवान बुद्ध तसकं हे नांजाःगु जूगुलिं, भगवान बुद्धयागु पति उपदेश तसकं हे बांलाःगु, स्यल्लाःगु जूगु जूगुलिं मनूपिं नं छु जुयावल? धमाधम बढे जुयावल। बढे जुयावंनिसें छु जुल? लाभ सत्कार नं बढे जुयावल, गौरव याना हल। मला, थुकथं लाभ सत्कार बढे जुयावंनिसें छथाय् अप्वः जुल धाःसा छथाय् ला क्वहां वनी नि सा। अय् धाःथें तुं भगवान बुद्ध, बुद्ध श्रावकपिन्त लाभ सत्कार थाहां वंनिसें गरिबनिसें जुजु महाजुजु तक नं भगवान बुद्धया नां तसकं प्रचार प्रसार जुल। जुजुपिन्सं नं मानय् यात, दरबारय् सःताः भोजन बियाहल। मला, लाभ सत्कार बियावःगु जुयाः अले व स्वये मफुपिं नं दये यः खनीसा। आः नं दु नि ला। झी नं गुलि गुलि तःमि जुयावल, उलि उलि स्वये मयःपिं मरु ला? मला, अय् जूगुलिं न्हूगु गाडी न्यायेसाथं झीसं मल्ता व छु छु क्वखा कि कागः ति ला, छाय् ले मिखा वनी धयाः का। छाय् व स्वये मफुपिन्सं गय् यानाः पनेगु, अले व तयाच्वं का। अय् धाःथें तुं हे भगवान बुद्ध नं प्रचार प्रसार जुयावंनिसें स्वये मयःपिं नं दयावल का। गुबलय् ले थ्व आः स्वयाः नं 25 वर्ष न्ह्यःयागु खँ खः का। मला, अले प्रचार प्रसार जुयाः सु ले अन्य तीर्थक मेगु धर्मय् च्वंपिं का, नांगा बाज्यात, बाबाजीत, इमित स्वये मयाये ला वल का। छाय्? भगवान बुद्धया उपदेश तसकं हे बांलाः, आः नं बांलाः, थौं नं बांलाः, कन्हय् नं बांलाः का। व धर्म अनुसार नं जीवन बिते याइबलय् सुखमय जीवन का। मला, छाय् भगवान बुद्धं कंगु उपदेश अनुभव का हि, किताबलय् च्वयातःगु अनुसार नं उपदेश कंगु पति मखु, थःम्हेस्यां स्वयं प्यंगू असंख्य 1 लाख कल्पय् पारमिता पुरे याःगु झ्वलय् थःम्हेस्यां स्वयं थःम्हेस्यां अनुभव यानाः, थःम्हेस्यां हे वाःचाय्‌काः, थःम्हेस्यां हे भोगे यानाः व भोगे याःगु पति खँयात भगवान बुद्धं झीत कना बिज्याःगु का। मला, अय् जूगु जुयाः यक्व लाभ सत्कार जूगु जुयाः मेगु धर्मय् च्वंपिन्त स्वये मयल। बुद्ध जूगु जूगु जुयाः झीमित देय् माःगु नं मदयावन का। झीमिथाय् वइपिं मनूपिं आः दक्वं बुद्धथाय् वन का। आः छु यायेगु ले? याना स्वयावन धाःसा नये मखनाः सिनावनी झीपिं। न्ह्याःसां याये माल। धयाः अले इपिं इपिं हे मुनाः छु यात ला, अय्‌सा भगवान बुद्धयात बेइज्जत याये नु। थ्याः थ्व संसारय् दशम्हेसित तःधं धइगु इज्जत का। इज्जत छकः वन धाःसा कमय् यायेत थाकु नं मखु, हानं वइ मखु धाःसां नं ज्यू का। अय्‌सा भगवान बुद्धयात इज्जत काये माल। मला, अय् यात धाःसा, भगवान बुद्धयात बेइज्जत यात धाःसा, भगवान बुद्धयात मानय् नं याइ मखु, भगवान बुद्धयात दइगु पति लाभ सत्कार नं कम कम जुयावनी, अले झीत बढे जुयावनी। का छु यायेगु का धयाः इपिं मिटिङ च्वनीगु जुयाच्वन का। खँ ल्हानाः आः बेइज्जत याये माल, भगवान बुद्धया लाभ सत्कारयात झीसं हानि याये माल, मदय्‌का छ्वये माल धयाः उकथं खँ ल्हाइबलय् आः सुत जिम्मा बीगु ले, सुत धयाः यायेगु ले धयाः इमिसं लुमंका हःबलय् सु लुमना हल ले? सुन्दरी परिव्राजक, तसकं हे बांलाःम्ह ल्यासेम्ह का। अय्‌सा उइत ज्या बिल धाःसा वं पक्का हे छाय् बांनं ला का धयाः, अय् धयाः ले निन्हु स्वन्हु धुंकाः व सुन्दरी परिव्राजकया नं थः, मला, गुरुथाय् धाये नु ले, मला, अन्य तीर्थकपिनिगु आश्रमय् वनाः, मला, गुरुपिन्त नापलाः वनीबलय् गुरुपिन्सं नं खँ हे मल्हाः का। तःमुकाः च्वंपिं, मला, सुंक च्वनाच्वन, न्ह्यागु खँ ल्हाःसां नं छुं नं मखं, इकिधिकि नं मसं का। ओहो, छु जुल जुयाः छाय् खँ मल्हाः? जिं उलिमछि वन्दना याःसां, उलिमछि नमस्कार याःसां नं छुं हे मदाः, छु जुल धयाः न्यनेगु, छु जुल ले? गुरुपिन्त न्यना, छु जुल ले धयाः न्यनाबलय् छुं हे मस्यू थें तुं छं हालाच्वन का। मखु, मखु, धयाबिज्याहुँ ले, छु जुल धयाबलय् छं मस्यू ला? बुद्ध छम्ह वयाः जिमित दयेमाःगु माःगु गुलि नं लाभ सत्कार खः, व दक्वं घटे जुयावन। मनूपिं मवः, मनूपिन्सं जिमित गने मयाः हं। छाय् दक्वं बुद्धथाय् वं हं। बुद्धथाय् वनाः जक मगाः, गुलि नं दुगु लाभ सत्कार दक्वं बुद्धत बियावइ हं। जिमित ला छुं हे मदु, जिमित गने मयाः हं। बुद्धं नं जिमित तसकं हे थाकुक्क ज्या यात का धयाः धाइबलय् खः ला? ए उकथं या ला, अय्‌सा जिं छु याये माल ले धयाः धाःबलय् जिमिसं धाःगु पति खँ छं यात धाःसा व जुइ। छु खँ धाःबलय् भगवान बुद्धयात बेइज्जत याये माल। याये मफु चिज ला छुं हे मदु नि सा। गुकथं याये धाःबलय् अले वं इमिसं धाल का, थथे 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 यात धाःसा जुइ धयाः। दशे मते न्हापालाक भगवान बुद्धयात बेइज्जत निं याये माल का। का ज्यू धयाः अले कन्हय् नं निसें न्हियान्हिथं छु जुल ले, विहारय् वने सुरु जुल का। म्हिगः तक मवंम्ह मला, तर थौं कन्हय् नं निसें व खँ न्यने धुंकाः कन्हय् नं निसें न्हियान्हिथं गुबलय् वनी ले? उपासक उपासिका थथे तुं 4 बजे निसें 5 बजे, 5 बजे उपदेश सिधये धुंकाः छलपोलपिं ला थःथःगु छेँय् वनी। अय् थें तुं हे भगवान बुद्ध जेतवन विहारय् धर्मोपदेश कनाच्वंगु इलय् गुलि नं उपदेश न्यनेत धयाः वंपिं उपासक उपासिकापिं खः। उपदेश न्यने सिधय्‌काः थःथःगु छेँय् ल्याहां वनीगु ठ्याक्क टाइमलय् व हे सुन्दरी खुरुक्क विहारय् वनीगु जुयाच्वन। अले लँय् ध्वातूपिं नं गन वनेत्यंगु ले धयादिल। जि भगवान बुद्ध नाप छगू हे गन्धकुटी द्यनीम्ह का। भगवान बुद्ध नाप द्यनाच्वंम्ह का धयाः उकथं धाइ। छाय् इपिं पिहां वइ, पिहां वःबलय् व वनीगु। मला वनाः अले वं थें तुं यानाः अले मेथाय् थः हे गुरुथाय् आश्रमय् च्वना वइगु जुयाच्वन। चां काटे यानाः कन्हय् सुथय् हानं धर्म उपदेश न्यने धयाः वंपिं उपासक उपासिकापिं व नं ठ्याक्क भगवान बुद्धया उपदेश न्यनं वनी, व नं ठ्याक्क उपदेश न्यनाः यात क्वथां पिहां वःथें तुं सुत्त वयाः लँय् नापलाइ। लँय् नापलाइबलय् गन वना वयागु ले धयाबलय्, म्हिगः चच्छि भगवान बुद्ध नाप द्यना वयागु का, भगवान बुद्धयात सुख बिया वयागु का। मला, धाये खः नं खः, म्हिगः बहनी झीपिं पिहां वंबलय् सुत्त दुहां वन, आः दुहां वंबलय् व पिहां वल। छन्हु मखु, निन्हु मखु, न्ह्याबलें नं जूबलय् ला छुं न छु जुइमाःनि। अय्‌नं लंकाय् छगू बांलाःगु छगू उखान दु का। न्ह्याबलें नं स्वयाच्वन धाःसा, न्ह्याबलें नं धाल धाःसा व ग्वंगःयागु पति व जुनि छु दु, व ह्याउँगु पति तुयु सुना वइ हं, न्ह्याबलें नं स्वःसां। अय् धाःथें तुं हे वं ला न्हियान्हिथं बहनी दुहां वनीगु, सुथय् न्हापांक पिहां वयेगु। व खँ म्हले छुं नं सुथ दु मला धयाः मनूपिन्सं शंका याना हल। अले शंका याना हःबलय् व हे टाइमय् चाहिँ तीर्थकरपिन्सं छु यात धाःसा, अय्सा मौका तसकं हे बांलाः, नँ क्वाये धुंकल, आः छु याये माल ले? मुगं छाये माल। मला, अय् जूगुलिं छु यात ले? अय्सा मनूपिन्त धिबा बियाः मला उइत स्याकेत स्वल का। स्यानाः विहारय् स्वां, मला पुलांगु स्वां वांछ्वये थाय्, मला चिपा वांछ्वये थाय्, अन स्यानाः अन गाडे याना हुँ धयाः धिबा बियाः, धिबा ब्यू थें तुं हे धिबा कयाः व सुन्दरी परिव्राजकयात स्यानाः गथे धाःगु खः अथे हे स्वां वांछ्वये तःथाय्, चिपा वांछ्वये तःथाय् अन गाडे यानाः त्वपुनाः वन। आः ला कन्हय् ला मखन हानं व सुन्दरी। मखंबलय् आः इमिगु हे प्लान नि सा मला। अले व हे जूगुलिं अले इमिसं हाला हाल का, म्हिगः न्हियान्हिथं खंम्ह सुन्दरी आः मखन, गन वन ले धयाः अले ग्वसाः ग्वल का। आः ग्वसाः ग्वःगु खँ गन थ्यन ले? जुजुथाय् थ्यं वन। अले जुजुथाय् वनाः धाल, भगवान बुद्ध शास्ता, न्ह्या थ्व निन्हु प्यन्हु ला झीसं न्हियान्हिथं सुन्दरी वनाच्वंगु खँ, तर वनाः छु गय् गथे याइ जिमिसं मस्यू का। तर वंगु नं खँ, वःगु नं खँ, तर आः मखन धयाः धाइबलय् अले छिमित सुके शंका दु ले? शंका याइ थाय् दु ला? सुनां याः थें च्वं ले धयाः धाइबलय् छु याये ले? भगवान बुद्धथाय् न्हियान्हिथं वनी खः, जिमित ला अन हे शंका दु का धयाः धाइबलय् अले जुजुं नं मनूपिन्त छु याये का, माः हुँ धयाः माः वनीबलय् इपिं नं अन अन, इपिं नं नाप नाप वन। माः वंबलय् अन हे सुन्दरी परिव्राजकया लास अन दइगु जुयाच्वन। अले लास हयाः जुजुथाय् यंकाः आः व ला माली माल। सुनां याः ले धयाः धाःबलय् अले इमिसं तीर्थकरपिन्सं भगवान बुद्धयात बेइज्जत याये माल। व हे खँ जू अनुसार नं ज्या नं जुयाच्वन मला। अले वं धाल का जुजुं नं, खः, व न्हियान्हिथं वनीम्ह, आः भगवान बुद्धया ला अय् खनीसा, भगवान बुद्धया चरित्र ला थथे खनीसा स्व, भगवान बुद्धं गल्ती यात, आः गल्तीयात छोपे यायेत संघपिं नं उके सामेल जुयाच्वन का स्व, खनी धयाः सुतका तल का, गाडे याना तल का मला धयाः उकथं धाःबलय् नापलाः नापलाः पतिकं छु यात ले का, भगवान बुद्धया चरित्र धयागु थथे खनीसा, वं सुन्दरीत स्यात का, थःम्हेस्यां फाइदा काये फक्व काल, मोज याये फत यात, अनं लिपा सियावल। जिं छपिन्त थुगु भाषां धयाच्वना है। अले सियावःनिसें छु यात, स्यानाः थ्यना बिल धयाः निन्दा याना हल का। ब्व लाक्कुपाक्कु म्हुतुलाना हल का। भन्तेपिं, न्हूपिं भन्तेपिं भिक्षाटन वनीबलय् नं इमित नं त्याक्क धयावइगु जुयाच्वन का। गुरु नं अथे, चेलापिं नं अथे का धयाः लाक्कुपाक्कु धयाहल। व खँ चाहिँ अले भगवान बुद्धयात थ्यंकः वनीगु जुयाच्वन, भगवान बुद्धं ताइगु जुयाच्वन। भगवान बुद्ध शास्ता, पिने ला थ्व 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 खँ जुयाच्वंगु दु का धयाः धाइगु अवस्थाय् अले भगवान बुद्धं धयाबिज्याःगु थ्व हे गाथा का। मला, थःम्हेस्यां मयाःसां नं यात, मला, मखु थलाइपिं छु नरकय् वनी, याःसां नं मयाना धयाः धाइपिं नं नरकय् वनी धयाः उकथं उपदेश कनीगु अवस्थाय् न्यं वइपिं गुलि नं उपासक उपासिकापिं खः, धर्म थुइका काइगु जुयाच्वन का। अले धर्म थुइका काये धुंकाः अले हानं जुजुया छगू कर्तव्य, भगवान बुद्ध ला चानचुन मनू ला मखु, उलिमछि प्रचार प्रसार जुइ धुंकूम्ह, उलिमछि बांलाक उपदेश कना बिज्याइम्ह, मला, सांसारिक दुःखं मुक्त जुइगु परम सुख निर्वाणया उपदेश कना बिज्याइम्ह, अथें ला लालचना याये मजिल, याये मजिल। मला, अय्‌जूगुलिं अले जुजुं नं चाहिँ व राजपुरुषपिन्त, CID धाये नं ला थौंकन्हय् भाषां धायेगु खःसा, इमित जिम्मा बिल का, का सत्य तथ्य सु खः, सुनां स्याःगु खः, मला धयाः व मनूपिन्त छ्वइगु जुयाच्वन। मनूपिं नं भेष बदले यानाः आः नापलाये माल, माला काये माल, सुनां स्याःगु थ्व सत्य तथ्य ला स्वये माल धयाः वंगु अवस्थाय् आः झी मनूपिं अथे हे खः नि ला। मत्वंतले छुं नं मजू, त्वना वःनिसें आन्द्रा भुलि हे पिकाइ धयाः धाइ नि सा। पिहां वइ खः ला? अय् धाःथें तुं व धिबा कयाः स्याःपिं मनूपिन्सं छु जुल? इपिं नं छथाय् भट्टी वनाः अय्‌लाः त्वनाच्वंगु खनीसा। अय्‌लाः त्वना वंनिसें सुर पिहां वल। सुर पिहां वःबलय् छम्हेस्यां धाल, ओ, छ ला गुलि बल्लाःम्ह, छकः दायाः स्याना ब्यू खनीसा का। स्याना जक खः ला? स्यानाः नं व हे चिपा मुंका तयेथाय्, फोहर वांछ्वये तयेथाय्, अन ला गाडे यानाः नं हये फु खनीसा का स्व। अले व हे धिबा नं झीसं अय्‌लाः त्वनाच्वनागु मखु ला? व हे धिबा नं छं छु अय्‌लाः त्वंकूगु मखु ला धायेबलय् अले मेम्ह छम्ह सुरय् वयाच्वंम्हस्यां, खः खः, व हे धिबा खः। उकिं यानाः हे व हे धिबा नं झीसं त्वनाच्वनागु का धयाः धयाः खँ पिहां वःबलय् अन हे च्वनाच्वंम्ह राजपुरुषपिन्सं व ताल। मला, ताःबलय् अले इमित ज्वनाः जुजुथाय् यंकल, का जुजु, जि थथे व थासय् वनुबलय् थिपिं त्वनाः थथे व थथे व खँ जुल का। अय् जुयाः जि ज्वना वयो धयाः न्यनेगु अवस्था। अले जुजुं नं न्यन का, का बां खः खँ ला, सुनां याःगु ले, सुनां धयाः यानागु ले धयाः धायेबलय् बिस्तारै अले छु याः ले, पुला हल का। छु पुला हल ले? मेगु धर्मय् च्वंपिन्सं जितः धिबा बियाः, जिमित धिबा बियाः, सुन्दरीत स्यायेकाः, थुकथं गारे यायेकाः, थुकथं भन्तेपिन्त, मला, भगवान बुद्ध सहित भन्तेपिन्त दोषारोपण याये धयाः धाःगु जुजुया व हे धिबा कयाः जिमिसं उकथं यानागु का। अले सुनां याःगु ले, सुनां धिबा ब्यूगु ले धयाः धाःबलय् तीर्थंकरपिन्त, नांगा बाबाजीपिनिगु नां वल। अले इमित ज्वना हयाः अले न्यन का, छिमिसं छाय् यानागु धयाः न्यंबलय् अले न्हाचः धाःथें तुं हे भगवान बुद्धया कारणं यानाः गुलि नं दयेमाःगुपति लाभ सत्कार जिमिके कम जुयावन। मनूपिं नं दक्वं बुद्धथाय् जक वनाः उपदेश न्यं वनी हं, जिमिथाय् मवं, जिमित ला वास्ता नं मयाः हं। अय् जुजुया डाहा जुल हं, जिमित ईर्ष्या जुल हं। मला, ईर्ष्या जूगु जुजुया डाहा नं प्वले जुया वःगु जुया, मि नं पू थें तुं पुया वःगु जुजुया गुकथं भगवान बुद्धया इज्जतयात झीसं विनाश याये, भगवान बुद्धयात दइगुपति लाभ सत्कार जिमिसं हानं काये धयाः थुकथं जूगु जुजुया सुन्दरीयात झीसं थुकथं खँ खिं ल्हानाः अय् यानागु धयाः धाल का। अले जुजुं नं थ्व हे तीर्थकपिन्त का, छं न्हापा थाय् थासय् वनाः झ्याली पिते यात, फलानाम्ह थथे, धिस्काम्ह थथे, भगवान बुद्धं थथे यात धयाः छं झ्याली पिते याः थें तुं आः छ नं गन गन वनाः धाः वनागु खः, अन नं वनाः भगवान बुद्धं याःगुपति मखु, थ्व जिमिसं हे यानागु खः, जिमिसं हे धिबा बियाः स्याकूगु खः, जिमिसं हे भगवान बुद्धयागु लाभ सत्कार जिमिसं हे कायेत थ्व कुमन्त्रणा जिमिसं यानागु धयाः का दकथाय् वनाः धयाः वा धयाः छ्वल का। इपिं नं गन ले जुजुया आदेश, मला, जुजुया आदेश थें तुं हे थाय् थासय् वनाः, मला, नापलाः नापलाः पतिकं थ्व बुद्धं याःगुपति ज्या मखु, थ्व जिमिसं हे यानागु ज्या, जिमिसं हे धयाः हे थ्व याकूगु ज्या। अय् जुजुया थुके भगवान बुद्धया श्रावकपिनिगु छुं हे ल्हाः मरु, जिमिसं हे यानागु धयाः थाय् थासय् धयाः वःबलय् मनूपिन्त झन छु जुल ले? झन भगवान बुद्धया प्रति आस्था झन बढे जुयाः वल का। न्हापा व धाय्‌साथं शंखा नं छु जुल, लंका जले यात। मला, शंखा तसकं हे बांमलाः व शंखा। अय् जुजुया छु धाल भगवान बुद्धं, विश्वासा परमा ञाति हं, छु धाःगु ले थ्व? छु धाःगु थ्व धाःगु? विश्वासा परमा ञाति हं, छु धाःगु थ्व? सुयात विश्वास याये फु, थः हे काय् म्ह्याय् जूसां नं विश्वास याये फुपिं ञाति हं, भिंपिं हं। शंखा उपशंखा ले का, छगू धात्थेंयागु घटना भन्ते छम्हस्यां कं का ला, भन्ते छम्हस्यां उपदेश कंबलय् जिं व न्यनाच्वनागु का। झी नेपालय् जूगुपति हं ला, छु जुल हं, छम्ह मनू गाराय् तयाः तरकारी मी हइ नि, मला, मी हइम्ह छम्ह मनुखं चाहिँ तरकारी थाय् थासय् वनाः तरकारी मी वंबलय् नकतिनि ब्याहा जूपिं का निम्ति पु, आः भाःत ला गन अफिसय् वनी, 5 बजे, 5:30, 6 बजे लिहां वइ। कलाःम्ह ला, न्हूम्ह कलाःम्ह ला याकःचा छेँय् च्वनाच्वनी। अले व तरकारी मी वःबलय् छेँय् ला तरकारी, भान्साय् तरकारी मरुगु जुजुया व तरकारी मी वःम्हय्‌सित का किजा आसे, जि तरकारी काः वये मानि धयाः तरकारी काः वं, थःत माःगु गुलि नं तरकारी खः कयाः धिबा बीत्यंबलय् तःधंगु नोट बिल। तःधंगु नोट ब्यूबलय् छु, हिलित मन्त का आसे, जि थन खुद्रा, मला, चिधंगु धिबा ज्वना वये धयाः वंम्ह मवतले अन हे च्वनाः व तरकारी मी वःम्हस्यां चुरोट त्वनाच्वन खनिसा। हिं शंखा बांलाक बिचाः यानाः चुरोट त्वनाच्वन। अले धिबा काः वंम्ह वये धुंकाः ला मनूपिनि न्ह्यःने ला चुरोट त्वने मजिल। अले वये साथय् व चुरोट त्वनाच्वंगु बच्छि चुरोट स्यानाः अन हे वांछ्वया बिल का। वांछ्वयाः तुतिं नं न्हुल धयाः नु ले। अले तरकारी काः नं काल, धिबा नं बिल, वन का। अले व मनू नं तरकारी मियाः वन। अले 5, 5:30 बजे ला थः भाःत अफिस नं त्यानु संका वःबलय् ला छेँय् दुहां वने थाय् हे छु खन ले? चुरोट का। चुरोट सुनां त्वनी ले? अप्वः यानाः मिजंपिन्सं त्वनी का। जि मरुबलय् सु मिजं वल ले? ला, स्वयापिन्सं शंखा बढे जुयावल का। अय्‌जूगुलिं शंखां नं लंका बढे छु जले याये धाःगु अथें मखु का। मला, अय्‌जूगुलिं थुके नं व न्हाचः धाःथें तुं हे लाभ सत्कार प्राप्त याना कायेगु कारण नं यानाः थःम्हेस्यां मखु खँ ल्हात, मखु खँ ल्हाःगु जक मखु कि थःम्हेस्यां याःगुयात मयाःगु धयाः बुद्धयात पाः यात का। सुनां मखु खँ ल्हाइ, सुनां थःम्हेस्यां याःसां नं जिं मयाना धयाः उकथं खँ ल्हाइ ला निम्हं हे गन वनी हं? नर्क, दुर्गति, दुःख हनीगु थाय् वनीगु जुयाच्वन का। मला, अले अय्‌जुइगु अले झन झन भगवान बुद्धया लाभ सत्कार बढे जुयावल, झन झन मनूपिनिगु प्रति श्रद्धा बढे जुयावल। ओहो, जिमिसं बेकारय् भगवान बुद्धयात शंका यानागु खनिसा, थ्व ला मखु खनिसा, भगवान बुद्ध धइगु ला तसकं निर्मल, निर्मूल खनिसा धयाः झन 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 छु जुल, उपासक उपासिकापिं बढे जुयावल। बढे जुयावंनिसें भगवान बुद्धयात लाभ सत्कार नं बढे जुयावल का। अले हानं व हे टाइमय् भगवान बुद्धं नं थ्व हे मुनाच्वंपिं उपासक उपासिकापिन्त नं थ्व हे उपदेश नं उपदेश कना बिज्याइगु जुयाच्वन का। उपदेश कना बिज्याइगु अवस्थाय् न्यनाच्वंपिं गुलि नं उपासक उपासिकापिं का धर्मया मिखा दयावल का। धर्मया मिखा धाःगु छु स्यू ला झीसं? बांलाक बिचाः याना, जिं अप्वः उपदेश कनीबलय् कनीगु छु स्यू ला? झीसं खः, झी उपदेश न्यनाच्वंपिं हे खः, तर उपदेश न्यनाच्वं थें तुं बानी बेहोरा गथे च्वं ले? उपदेश न्यंपिनिगु थें तुं बानी बेहोरा दु ला कि मन्यंपिं थें तुं बानी बेहोरा दु ले? व का पाः धइगु। न्हाचः धया नि सा, थन मवःसें छेँय् च्वंसा गुलि ज्या भ्याये जू। जा थूसा ला जा मखु, निकता स्वता तरकारी नं बुइके धुंकल का। तर झी थन बिहारय् वयाः छुं न छु उपदेश न्यनी, न्यंगु उपदेश थःगु जीवन नं सुखमय जीवन याये, थः काय् म्ह्याय्‌पिन्त नं भिंगु लँपु क्यनाबी धइगु बिचाः तयाः झीसं उपदेश न्यं वइगु पति मखु ला? अले झी पाये माल, झी भिन्नता दये माल का। छु भिन्नता? मेपिनिगु जिं मस्यू, तर जिं थःगु बारे स्यू। जि उपदेश न्यंनिसें न्हाचः धाःथें तुं ततःधंगु उपदेश जिं न्यने माःगु धइगु मदु, तर न्यंगु उपदेश छ्यलेगु। गय् यानाः छ्यलेगु ले? छ्यले सः ला? छ्यला ला झीसं? मला, दुःख वःसां नं व हे दुःखयात लुमंकाः भगवान बुद्धं ला अय् धाःगु ला मखु नि सा। स्वयाबिज्याहुँ, बुद्ध धर्म संघ धइगु त्रिरत्न धाइगु छु खः ले? भगवान बुद्ध डाक्टर खःसा का, खःसा का। मला, खय् नं यः, मखय् नं यः का। छपिन्सं मूल्यांकन यानाबिज्याहुँ। भगवान बुद्ध डाक्टर खःसा डाक्टरं बियागु वासः छु खः ले? धर्म का। अले संघ धाःगु छु ले? झीसं थुगु भाषां धायेगु नर्स, हेरबिचार याइम्ह, बिरामीत स्वइम्ह का। भिंम्ह डाक्टर नं माल, डाक्टर भिना नं मगाः, भिंम्ह डाक्टरं बियागु वासः नं भिने माल। हानं भिंगु वासः दयाः नं मगाः, नइम्हय्‌स्यां नं टाइमय् नये माल। स्वयाबिज्याहुँ, स्वता मिले जुल धाःसा तिनि थःके दुगु व ल्वय् तनावनीगु जुयाच्वन का। अय्‌जूगुलिं बांलाक बिचाः यानाबिज्याहुँ, झीगु जीवन आः गुलि दइ धइगु मस्यू नि। स्वयाबिज्याहुँ, गुलि 2 हप्ता ति जुल ला, त्रिशूली कुतुं वंगु पति बस आः तक लुया मवः नि। मला, आः सीत धयाः वंपिं खः ला? अनं लिपा उ 18 जना मनू सित प्लेनय्, छम्ह बचे जुल। हानं अनं लिपा पोखराय् बस कुतुं वन, मां व काय् सित। झीगु जीवन धइगु ला अथे खनी सा। झी गुलि भाग्यमानी स्वयाबिज्याहुँ। आः तक ला सास फेरे यानाच्वंगु दु नि, पिहां वःगु सास दुहां वयाच्वंगु दु, दुहां वःगु सास पिहां नं वनाच्वंगु दु का। अले उबलय् तक झीसं छु याये माल ले? फयांफतले गुलि वर्ष म्वाइगु खः, उलि वर्ष तक झीसं छु याये माल ले? धर्मयात वाः चाय्‌केगु का, धर्मयात लुमंकेगु का। दुःख वःसां नं धर्मयात लुमंकेगु का, सुख वःसां नं धर्मयात लुमंकेगु का। तर झी अथे मखु नि। तर बाखं न्यना न्यना उलिमछि बैस वने धुंकूसां तबि नं थःत भतिचा दुःख वःसां नं यमां जितः जक वःगु खनिसा धयाः धाइपिं सु खः ले? झी हे मखु ला? तर उलिमछि वर्ष उपदेश न्यंगु ग्व ले सा? स्वयाबिज्याहुँ, न्यनाः दिमागय् तयातयागु उपदेश मखु का, छ्यलेगु। गुलि गुलि छ्यल, उलि उलि सुख का। न्हूगु सामान न्याना हःबलय् बिस्तारै पुलां जुयावइ, गुलि गुलि सिल, हिल, मला, गुलि गुलि सफा यात, उलि उलि चम्के जुइ धाःथें तुं हे झीसं नं छुं न छु उपदेश न्यन धाःसा, व न्यंगु उपदेश थःगु जीवनय् झीसं छ्यले फत धाःसा, झन चम्के जुयावइ, झीगु जीवन सुखमय जीवन जुइ का। अय्‌जूगुलिं ताःहाकः उपदेश न्यनाच्वने माःगु नं मखु, ततःधंगु गम्भीर, अति गम्भीर धर्म उपदेश न्यने माःगु नं मखु, न्यने फुसा तसकं हे बांलाः। हानं थौंनिसें भन्ते नं धाल, न्यने मते धयाः तितिरु जक न्यनेगु पति नं मखु का। न्यने फुसा, ब्वने फुसा, न्हाय्पं बांलाःसा न्यने नं न्यनेगु, ब्वने नं ब्वनेगु। यदि उलिसां याये मफुसां नं छु यायेमाल? थःम्हेस्यां याना वयाच्वंगु भिंगु ज्यायात निरन्तरता बियावनेगु का। अय्जूगुलिं बांलाक बिचाः यानाबिज्याहुँ, झी बैस वंपिं उपासक उपासिकापिन्सं थः फुबलय् दुबलय् झीसं याना मयाना ला? याना नि ला? थ्व बिहार स्वःसा बिहार अथें ला धुतुमुतु धाःगु ला मखु जुइ। झी दातापिनिगु हे चन्दा नं, दातापिनिगु हे श्रमदान नं, दातापिनिगु हे सहयोग नं थ्व थासय् वःगु खः नि सा। मला, यदि छलपोलपिं बल्लाःबलय्, दुबलय्, सने फुबलय् छपिन्सं यात का। आः सने मफुबलय् छु यायेबलय्? का धयाबिज्याहुँ सा। का मिले मजुल। फुबलय् याना, दुबलय् बी नं बिया का। आः बीत नं मरु, फु नं मफु, अले छु यायेबलय्? व का झीसं लुमंके माः, छु यायेबलय्? फुबलय् यात, मफुबलय्, फुबलय् याःगुयात लुमंका लुमंकु लुमंकु लय्तायेगु का। यमा जिं याये मफुत, वं उलिमछि दान बियाच्वन, जिं दान हे बी मफु। उकिं दुःख तायेगु पति मखु का। जिं दुबलय् माक्व याना। आः मरुबलय् छु यायेबलय्? व लुमंकु लुमंकु लय्तायेगु का। भगवान बुद्धं यो धर्म धाइगु अथे हे का। अय्जूगुलिं फुबलय् दुबलय् यानातयेगु का। छाय् ले मफुबलय् लुमंकेत त दयेमाल नि सा। आः झी अथे हे मसः का। वं उलि उलिमछि बियाच्वन, जिं बीत मरु, अले नुगः मछिंका च्वनी का। अथे मखु। दुबलय्, फुबलय् झीसं बीगु पतियात हरेक अवस्थाय् दुःख वःसां नं, ए, दुःख वःसां नं जिं फुबलय् जिं थ्व धर्मकर्म यानाच्वनागु दु हिं। जिं भिंगु पुसा पियातःगु दु। भिंगु पुसा पिउगु खःसा जितः भिंगु हे फल सइ। थुकथं लुमंकाः दुःख ताःगु मनयात धर्मं लुमंकाः दुःखयात तंका छ्वयेगु का। व का याये माःगु। तर झीसं याये मसः नि का। जिमित नं खँ ल्हाः वइ नि सा। थथे, थथे, थथे धयाः, तर उपदेश न्यंगु ला वर्षौं वर्षौंनिसें उपदेश न्यनाच्वंगु दु। तर अय्जूगुलिं झीसं न्यं थें तुं ज्या यायेमाः धयागु नं मरु का हानं स्वयाबिज्याहुँ। गुलि अःपु याःसां ज्यू, मयाःसां ज्यू। तर थःत सुख यःसा थःम्हेस्यां यायेमाल, थःत सुख मयःसा सुंक च्वंसां नं ज्यू का। यायेमाःगु धयागु नं मरु। यात धाःसा स्वर्गय् वनी, मयात धाःसा नरकय् वनी, व नं मख्याः भगवान बुद्धं नं। यायेमाः हिं नं मधाः, याःसा छिमित हे खः, मयाःसा नं छिमित हे खः। मला, झीगु लागि खँ ल्हाः, भगवान बुद्धं झीगु लागि का। छाय्? झी सदां सदांया लागि म्वायेत वयूपिं नं मखु, न्हाचः धाःथें तुं हे छलपोलपिनिगु थन बिहारय् नं ज्ञानमाला दुबलय् झी गुलि ज्ञानमाला हाला। न्हाचः धाःथें तुं आयु फुनाः नं लुमंकाःपिं गुलि बांलाः। स्वप्न हे मखु ला थ्व संसारय्, म्हिगः तिनि खंपिं थौं मखना। बालं च्वनाच्वनागु छेँ प्याहां धायेवं वनेमाः थें अनित्य धर्म मखु ला? हानं मेगु छगू दु का, जि लंकाय् छगू ज्ञानमाला, थौंकन्हय् तसकं हे चले जूगु पति छगू ज्ञानमाला। व ज्ञानमालां झीत छगू तसकं हे बांलाः उपदेश ब्यू का। झी बिहारय् वनाः खालि ल्हातं ला मवनी, वनाः ला खालि ल्हातं वने मते। जि नं बिहारय् च्वंपिं छपिं खालि ल्हातं वये मते। बिहारय् वयेबलय् स्वां छगू सां ज्वना वा, व नं दान याःगु मखु ला? खालि ल्हातं वये मते। मला, अले झीसं बिहारय् वयेनिबलय् भगवान बुद्धया बुद्ध मूर्तिया न्ह्यःने श्रद्धा पिज्वकाः स्वां झीसं छाइ। मला, स्वां छाइबलय् थ्व स्वां छु जुइ ले? छन्हु निन्हु धाधां छु जुया वइ? ओइलय् जुया वनी, नवया वइ, छु जुइ? सुकुं चिना वनी, अले झीसं वनाः वांछ्वये हइ का। गथे जिं भगवान बुद्धयात दान याःगु पति, भगवान बुद्धयात अर्पण यानागु पति व स्वां छन्हु धाधां निन्हु धाधां ओइलय् जुया वं थें तुं जिं नं जिगु पति शरीरयात स्वयाः अनित्यतायात जिं वाःचाय्का हं। उलि जक मखु, जि बिहारय् वइबलय् भगवान बुद्धया बुद्ध मूर्तियात जिं स्वइगु अवस्थाय् आकुल व्याकुल जूगु थ्व चित्तयात भगवान बुद्धयागु रूपयात स्वयाः, भगवान बुद्धयागु मूर्तियात स्वयाः, भगवान बुद्धं तप्प दिनाः भगवान बुद्धं कंगु पति उपदेश छगू जूसां नं जिं लुमंके फत धाःसा आकुल व्याकुल जुयाच्वंगु, दुःख तयाच्वंगु चित्तयात गुलि भरोसा दइ। भगवान बुद्धया मूर्ति स्वयेबलय् तप्प दिउ हं, दिनाः छु याउ ले? भगवान बुद्धं कंगु उपदेशयात वाःचाय्केउ हं। वाःचाय्केबलय् छु जुइ ले? थःत दुःख परे जुयाच्वंगु व दुःख तनावनी हं। झी ला अथे हे मखु, सुत्त वन तुक्क छ्यं क्वसुल, अथें वल। मला, न्हाचः नं थपिं नं आः जिया बुद्ध पुजा याइबलय् नं न्हाचः आः धाःगु व झीसं व बुद्ध पुजा यायेबलय् नं धया नि मला, इमिना पुण्यकम्मेन मा मे बालसमागमो, व नं धया, उलि जक खः ला, वन्नगन्धगुणोपेतं मला, कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स। गथे जिं भगवान बुद्धयात अर्पण याःगुपति स्वां छन्हु दनाः निन्हु दनाः ओइलय् जुयावनी, पुलांगु जुयावनी, धुकिनावनी धाःथें तुं थ्व जिगु शरीर स्वभाव धइगु नं गथे खः? न्हाचः धाःथें तुं मला, अचेन्ति काला तरयन्ति रत्तियो हं। झीगु जीवन धइगु छु खः? होश हे मरुनि हं, बिस्तारै बिस्तारै न्ह्याःवनाच्वंगु दु हं। अचेन्ति काला तरयन्ति रत्तियो हं। सुथय् जुल, न्हिनय् जुल, बहनी जुल, हानं कन्हय् सुथय् जुल, न्हिनय् जुल, बहनी जुल, थुकथं न्हिनय् बहनी जुजुं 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 समय बिते जुजुं जुजुं झीगुपति आयु बिते जुयावंगु नं झीत मस्यू हं। अचेन्ति काला तरयन्ति रत्तियो वयोगुण अनुपुब्बं जहन्ति हं। बल्लाना वंम्ह बिस्तार बिस्तारै वृद्ध जुयावन, बिस्तार बिस्तार आरे घाटे झी वनेमाः थें तुं हे। एतं भयं मरणमपेक्खमानो, छन्हु जि सी मानि धयाः ग्याःचिकुप दुपिन्सं छु यायेमाले? पुण्यानि कयात सुखावहानि हं। मला, उकथं जि सी मानि धयाः ग्याःपिन्सं यायेमाःगु छु खः ले? पुण्यानि हं, पुण्य याये हं, छाय् सुख यःगु खःसा पुण्य याये हं। स्वयाबिज्याहुँ, गुलि बांलाःगुपति उपदेश। पुण्य यानाः खेर वनी नं मखु, पुण्यया कारणं यानाः झीत सुख दयाच्वंगु खःसा दुःख वःसां नं व पुण्ययात लुमंकाः थ्व दुःखयात तंका छ्वये फुगु नं दु। तर यायेमाःम्ह सु खः ले? न्हाचः धाःथें तुं बांलाःम्ह डाक्टर नं दु का, बांलाःम्ह डाक्टरं ब्यूगु बांलाःगु वासः नं दु का, लपु क्यना बीपिं नं दु का, तर त्वनेमाःम्ह नयेमाःम्हय्सित कुतः मरुसा। अय् जुजुया छलपोलपिं तसकं हे भाग्यमानी, छलपोलपिं मखु, झी तसकं भाग्यमानी का। छाय्? भगवान बुद्ध जन्म जूगु थासय् झी जन्म काः वये दत का। भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेश आःतक ल्यनाच्वंगु दु, व उपदेश झीसं न्यने खन का। उपदेश न्यनाः थःगु जीवन सुधार यायेगु मौका झीत चूलानाच्वंगु दु का। न्हाचः धाःथें तुं जि म्हिगः तक मखु खँ ल्हाइम्ह खःसा, ए, मखु खँ ल्हाये मज्यू खनिसा, छाय् थ्व म्हुतुं नं याये मफुगु थ्व संसारय् ज्या छुं हे मरु का। स्याना मस्याना धयाः धाःसा धाःसा छु याये, इत स्याये ला? खुया काःम्हय्सिं मखु मखु, जिं खुया काःगु मखु, जिं धाये मखु, सत्य सत्य धर धर्म जिं यानागु हे मखु धाल धायेवं। स्वयाबिज्याहुँ, व म्हुतु गुलि बांलाः, गुलि बल्लाः। याये मफु चिज मखु, छुं हे मरु, तर झीगु म्हुतु गथे ले? छुरा चले जू थें चले जू का। छुं हे होश मरु का। म्हुतुइ वल, प्याच्च धाये धाल। होश मरु। तर न्हाचः धाःथें तुं शरीर, वचन, मन झीसं छुं न छु पुसा पिल धाःसा व पुसा छु जुयावइ? लिपा तःमागु सिमा जुयावइ, तिनि भोगे याये माली का। अय् जुजुया न्हाचः नं झीसं धाःथें तुं झी तसकं हे भाग्यमानी। मला, थ्व वर्षावास यामलय् भन्तेपिं वर्षावास च्वना बिज्याःगु ई, व नाप नाप थ्व हे वर्षावासलय् दुने लाःगुपति गुँलाः पर्वय् मला, छुं नं थ्व धर्म उपदेश न्यनाः थःगु जीवन सुखं लाकेगु लागि झीसं थुकथंयागुपति उपदेश झीसं न्यनाच्वनागु जुयाच्वन का। अय् जुजुया थन बिहारय् च्वंपिं भन्ते जुल, तिस्स भन्ते, तिस्स भन्ते ला जिपिं मचाबलय् निसें मला लंकाय् नापं हे ब्वना वःपिं, छगू हे विश्वविद्यालयय् ब्वना वःपिं खः। मला, आः भन्ते जुल, थन च्वंपिं गुरुमांपिनिगु ग्वाहालि नं आयोजना नं थुकथंयागुपति झीसं धर्मोपदेश न्यनेत मला थुकथंयागुपति व्यवस्था मिले याना ब्यूगु जुजुया भन्तेपिन्त यक्व यक्व साधुवाद का। छाय् भन्तेपिन्सं मयाःगु खःसा झी वये दइ नं मखुत, भन्तेपिन्सं निमन्त्रणा मयाःगु खःसा झीपिं नं थन वये दइ मखु ला। अय्‌जूगुलिं हानं छकः पुनः पुनः जिं कनाच्वनागु न्ह्यागु हे उपदेश न्यंसां नं जुइ मखु, तर न्यंगु उपदेश गुबलय् जुइ ले? का धयाबिज्याहुँ सा, गुबलय् जुइ ले? बांलाक बिचाः याना बिज्याहुँ, गुलि गुलि छ्यल उलि उलि सुख का। छ्यला बिज्याहुँ सा, गुलि सुख दु ला। अय् जुजुया, समय नं 1 घण्टा स्वयां अप्वः जुइ धुंकूगु जुजुया, न्ह्यागु हे जूसां नं थ्व 1 महिना का, थौं ला न्यान्हु जुल का, अझ 25 दिन ला अझ बाकी दनि का। फयांफतले बिज्याहुँ। मला फयांफतले बिज्याहुँ, लिमलाःसा म्वाःल का। तर अथें सुंक छेँय् च्वनाः म्वाःमरु म्वाःमरु गफ याःगु स्वयाः ला थन वयाः 1 घण्टा उपदेश न्यंसां नं सीत्यंगु अवस्थाय् हानं लिफः स्वइबलय् थौं न्यनागु उपदेश लुमना वल धाःसा सुइत बांलाः ले? जितः मखु, सुइत बांलाः? छलपोलपिन्त। अय्‌जूगुलिं सी न्ह्यः नारायण धा, नारायण धा, बुद्धं शरणं गच्छामि धाबा, धामाः धइ कारण छाय् ले? सीत्यंगु अवस्थाय् व च्युति चित्तयात भिंगु खँ लुमंकेमाः, भिंगु खँ लुमना वल धाःसा मन आनन्द जुइ, मन आनन्द जुल धाःसा च्वय् वनी, बांलाः थाय् वनी धाःगु का। अय्‌जूगुलिं झी लिक्क लिक्क वना, तर झी जीवन दतले झीसं लुमंकु लुमंकु पतिकं मन आनन्द जुइगु पति ज्या याना वल धाःसा लिक्क च्वंम्हय्‌स्यां धाये म्वाः, गथे धम्मिक उपासक थें तुं का। मला, वं जुइ फुसा जिं जुइ मफु ला? छाय्, धर्म ला छगू हे खः नि सा ला। अय्‌जूगुलिं तसकं लय्‌ताया बिज्याहुँ। भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेशयात झीसं शिरोधार्य यासें तुं, बुद्धं कना बिज्याःगु उपदेशयात झीसं चिन्तन मनन याना, न्यना, धारण याना, थःगु जीवनय् झीसं छ्यला वने फत धाःसा झीगु जीवन अवश्यं हे सुखमय जुइगु जुयाच्वन का। जि भिनावन धाःसा लिक्क च्वंम्ह नं भिनावनी का। जि मभिन धाःसा लिक्क च्वंम्ह नं भिं मखु का। अय्‌जूगुलिं झीसं गुलि गुलि भिनावने फत झीगु हे लागि का। अय्‌जूगुलिं न्हाचः नं झीसं धाःथें तुं हानं छकः झीसं लुमंकु थें तुं हे मखु खँ ल्हाइपिं नरकय् निरयं उपेति, नरकय् वनाः जन्म काः वनी हं। याःसां नं मयाना धया धाइपिं नं नरकय् वनाः जन्म काः वनी हं। निम्हस्यां याःगु पति व निगू ज्या तसकं हे बांमलाःगु ज्या जूगु जुजुया, नीच हीन कर्म ज्या जूगु जुजुया इपिं नं सिनावने धुंकाः गन वना दुर्गतियात अपाय नरकय् जन्म काः वनी धया उकथं भगवान बुद्धं उपदेश कना बिज्याःगु जुयाच्वन का ला। अय्‌जूगुलिं थ्व हे पुण्यया आनुभावं बिज्याःपिं झाःपिं छलपोलपिं सकसित नं का। न्हाचः नं धाःथें तुं भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेशयात झीसं श्रद्धापूर्वक न्यना व न्यनागु उपदेश थःगु जीवनय् छ्यला भिंगु धर्मकर्म, भिंगु पुसा झीसं पिया वने फयेमा। थुकथं धर्मकर्म याना छन्हु झी नं सिनावनी तिनि। मला, छगू भिंगु ज्या यानागु जुजुया भिंगु प्रार्थना तयेनु, न्ह्याथाय् जन्म काःसां नं नेउ त्वनेगु पुनेगु व नाप नाप थुकथं याःगु पति भिंगु धर्म दुगु थासय् वनाः जन्म काः वने फयेमा। अन्तस्थ सांसारिक दुःखं मुक्त जुयेमा, मुक्त परम सुख निर्वाण पद प्राप्त याना कायेत यानागु थ्व धर्म श्रवणमय पुण्य हेतु जुइमा, ग्वाहालि जुइमा धइगु मतिइ तसें जिगु थ्व धर्म उपदेश थन हे क्वचाय्‌का छ्वये। बिज्याःपिं झाःपिं छलपोलपिं सकसित नं निदुक निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु लाभ जुइमा धया मतिइ तसें छकः सकसियां नं साधुकार धया बिज्याहुँ का। का जिल का, सुखी जुइमा, निरोगी जुइमा का, सुखी जुइमा। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु।